अस्सलाम वालेकुम नाजरीन, आवाज न्यूज में भली कार माया सनाउल्लाह आशवानी है संजा सैयद शामिल करना हेडलाइन। परडे वजीर शाह महमूद कुरैशी चयो आहे त परडे मीडिया के LOC जो दौरो कराए हकीकतुनि खां आगाह कयो। छा भारत आज़ाद ऐं अणधरी जांच लाइ मीडिया वारनि खे वालारियल कश्मीर वठी वेंदो? भारत मुसलसल आलमी कानूननि जी भञकड़ी करे रहियो आहे। भारत तरफ़ां हमेशह ॾिठो मयार साम्हूं आयो आहे। पाकिस्तान बांग्लादेश सां सुठनि लाॻापनि जो ख़्वाहिशमंद आहे। गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल खे कश्मीर मसइले बाबति आगाह कयो वेंदो। अगूड़े सदर आसिफ अली ज़रदारी जी अॼोकी हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंजूर। एहतसाब अदालत पार्कलैंड रेफरेंस केस जी ॿुधणी 29 जुलाई ताईं मुलतवी करे छॾी। पाकिस्तान एटमी असासनि जी सिक्योरिटी खे सभ खां वधीक महफ़ूज़ बणाइण वारो मुल्क करार। पाकिस्तान एटमी असासनि जी सिक्योरिटी में भारत खे 6 पॉइंटनि ते पोइते छॾे ॾिनो। पाकिस्तान जी एटमी असासनि जे तहफ़ुज़ जी ज़मानत आलमी इदारनि बि ॾेई छॾी। नून लीग ऐं पीपल्स पार्टी विच में हुकूमत मुखालिफ तहरीक जो फार्मूलो तय। ज़रियनि जो चवणु आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं शहबाज शरीफ़ इतफ़ाक़ कयो आहे त हुकूमत हटायो तहरीक 3 मरहलनि में हलाई वेंदी। ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस मुखालिफ जो अॻवान शहबाज शरीफ़ जी मेज़बानी हेठि थींदी। सियासी मज़हबी जमातुनि खे एतमाद में वठण लाइ ॻाल्हियूं कयूं वेंदियूं। मुल्क में कातिल कोरोना वायरस जूं तबाहकारियूं जारी। वायरस वगे वधीक 32 मरीज़ फोतियुनि जो अंग 5709 थी वियो। वबा सटियलनि जो अंग 2,69,191 थी वियो। सिंध में 1,15,213, पंजाब में 90,816, KP में 32,753, बलूचिस्तान में 11,469, इस्लामाबाद में 14,701, गिलगित बल्तिस्तान में 1,878, आज़ाद कश्मीर में 1,937 केस रिपोर्ट। दुनिया में कोरोना वायरस जा हमला जारी। 6,24,486 मरीज वायरस के शिकस्त ॾेई सेहतियाब थी चुका। मेरापुर वेझो सिठारजा रोड ते कार कल्टी, 1 ॼणो फोत, 4 ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। शाहपुर चाकर में भी कुछ ॾींहं अॻु रोड हादसे में ज़ख़्मी थियल नीगर फोत। हसीब ॾायरी ज़ख़्मनि जी सट नसां ते नवाब शरीफ़ अस्पताल में दम घणी हवाले कयो। हसीब ॾायरी कुछ ॾींहं अॻु कार जे टक्कर में ज़ख़्मी थियो हो।